दीक्षाता प्रचार सभा एरतोर ओर नाटनोर पटेल साबुन अनि हाने नाटनोर देवरी महाजन इंका पाटा वेहतोर मोहन गुरुजी अनि हाने नातरसो घन संस्था साग संतोर जगजीवन गुरुजी अनि हाने मावोर प्रचारक मोहन गुरु मोहपा सारदुन अनि हाने तुडुम देब्बा जिल्ला अध्यक्षुडु पुरक बापुराव साबुन अनि हाने तेलंगाना राष्ट्र चित्रकारुडु मड़वी राजेशुन, शेखु साबुन अनि इगे मीटिंग कष्टपड़सिर्तोर पुण्यवंतल मनोहर साब अनि हाने मावोर घन संस्था गादिगूडा मंडल प्रेसिडेंट शंभु साब अनि हाने मावोर जंगुबाईन वेस मंतोर, बोनई तिनवल आयकी तनव तिनकी तिनोर मावोर शक्ति बाबन अनि हाने मावोर नाटनूर दादलीर बाईकुन अनि स्थानिक सरपंच साब अनि हाने उंडे बगटरे वासी मतके पटेल साब, देवरूर महाजन समदिरकुने जय सेवा। बारितके नेंडु मा जाति इचोड डगुर जाति नेंडु बारी पेजर्ता इनवल मरट समदिर विचार कीवल अवसरम मंता। नेंडु वाउते माक मंतंगे कामते समदिर गटल अधिक तुंगंतटे। बति नेंडु इचोड पेजे बारी जाति अर्ता। नेंडु समदिताल डगुर जाति इंजेर समदिर वड़कसे मंतेरु। रात वाड़ा ताकुस्ता जाति आन बति नेंडु बारी नेंडु इतल परिस्थिति वाता। सत्ययुग द्वापरयुग नगा भारत देश नगा मोत्तम मावंगे रात वाड़ा ताकता। अनि नेंडु बातल परिस्थिति वाता इत्तेके नेंडु साड़ा करीतेक गिर अगान, मरट लीडर कीतेक गिर अगान, अनि बदगिरे, मरट बदगिर बताई कीतेक गिरे, बताई कीतेक गिरे, मरट अगान बारी इंजकुनु नेंडु विचार कीतेर बोड़ाम रामराव साहब, इतुर भारत देशनुर राजलीर, मोक्षलीर, कटोड़ालीर, इन समदिरे 2000 साल दगा जैनूर मंडल जमगांव नाटे विचार कीतेर के मा जाति बारी पेज्जे मंदार, बारी पेज्जे अर्ता मावा जाति, नेंडु बारी माकुन बरकत सिल्ले, बारी इंजकुनु ईतले उंदी महा सभा दोस्तेर असके अगा चर्चा ताकता। इत्तेके नेंडु नौकरी वालेरकुन गी बारी बरकत सिल्ले, नेंडु लीडरकुन गी बारी बरकत सिल्ले साहब इंजेर वरोन वरोन नीनु डिस्कशन कीतेके, अगा चर्चा दगा बतल पेस्ता इत्तेके, मावा गोंडी धर्मता नेम अनि नेकिदगा मावुर इंके आ धर्मदगा सिल्लुर, मा गोंडी धर्म सेपरेट मंता, आ धर्मदगा सिल्लुर मावुर। नेंडु बोरे हिंदू धर्मदगा सोंजेर मंतेर, नेंडु क्रिश्चियन धर्मदगा सोंजेर मंतेर, नेंडु वेल्ले दूसरा दूसरा धर्मदगा सोंजेर मंतेर काबट्टी नेंडु अदेन लासी मावा येस बरकत सुट्टा। तन तोल्ले वेडिल मायनलकुन ठावाय। आदिलाबाद कोत्ते गिरे इगटले गाट वोयवाल, तलेते इगटले पेरेक वोसी अड़सी तिंदिर, बगान तिनवाल सिल्ले। अच्चोर हान नेम नेकिते मत्ता। ते नेंडु आतल सोडिता, अदेन लासिने ईतल परिस्थिति वाता इंजकुनु अगा उंदी चर्चा आता। ते आ चर्चादगा मरट बहान मंजे मावा जातिदगे मावा नेम नेकिता रीति विचारता बहान मरट पोंचिदगे कड़ मा जातिदगे इत्तेके सेले बती इंके लम्माड़क सेवालाल दीक्षा टेंडतेर, अनि हिंदू धर्मतेर हनुमान दीक्षा टेंडतेर, उंडे हाने अय्यप्पा दीक्षा, साई दीक्षा, इता बचले दीक्षा टेंडतेर। ते मरट गिरे मावा जंगुबाई परंडे खड़ा कोया पेंकना महालक्ष्मी आंदु, नेंडु अन सिये, धन सिये, जंगुबाई डॉक्यूमेंट जावा सिये, जंगुबाई आंदु, अनि हाने मा यादिद गर्सी मतट असके पांडी कुपर लिंगो गुरु टेंडतेरु, काबट्टी अवु जंगो अनि लिंगो मरट दीक्षा टेंडसी, इद मा धर्मतुनु, मा जाति नाक नाक वोसी प्रचार कीसी, मा जातिदगा यवुस कटिंजकुनु 2000 साल दगा इद टेंडतेर। ते आंटितल नेंडु, इन बगाई इरांतेर, अगा मोड़ दीपावली आतेके दूसरा नेंडितल, हर नाटे सोंजी, इद ममटो, इद गोंडी धर्मद गुरिंची मोड़ वेच्चर मंतोम। नेंडु पूनाई तेलंगाना एर्पड़तस्के, केसीआर साहब मुख्यमंत्री आतुर अस्के, पूनाई गोड्डे मेंजर पीसी वातेर। मरट आकड़ेतुन आकड़े साधे कीतेके, दिवड़ी येंदवल मावा धर्म। मति नेंडु मावा पेनकुन चुरुचु मरंगसे मंता, अनि दुसरो पेनना माकुन सोकुन लागसेर मंता। अदेन लासी मरट मा पेनकुन पेनकी समझे मासेर सिलवड़ काबट्टी नेंडु ईतल परिस्थिति वाता। अदेन लासी मा गोड़ेतुन बची कियन लासीने नेंडु बगैते कगा गुसड़ कासे सोनवल मावा धर्म आयो। नेंडु बसकैते मरट भोगित साधन कींतट अस्केन ममोट गुसड़ी वेसम वाटवल धर्म आंदु। मति नेंडु बहान आता इत्तेके आ पेनकुन गिर पेन समझे मायवाट, अनि बगैते बोरेन मा धर्म लीडर बोर गिरे, नेंड मी नाटना गुसड़ कनी डब पैसे वराटा इत्तेके, मरट बसकेते कसके गुसड़ कासे मंता, अवे पेन की समझे मातर सिलवटु। अदे दुसरा धर्मतुर, ऊरा पेन तरांतेर, ऊरा बतंगे पैसे वांतेर, वायु, ऊरा अवे पेन समझे मांतेर, ऊरा धर्मते ऊर ताकंतेर। नेंड गोंडी धर्म, मुस्लिम धर्म, सिख धर्म, बौद्ध धर्म, इता अनेक धर्म मंता, अनेक धर्मदगा अनेक जाति मंता। नेंडु गोंडी धर्मदगा मावा गोंडवाना धर्मदगा मरट मंताड़। ते गोंडी धर्मता रीति विचार बतलान, नेंड दुसरा धर्मता माहके वासेर मंता। नेंड दुसरा धर्मता सूड़सी मरट गिरे नेंड हुंडा तलकसे मंता। नेंड हुंडा तलकवल मावा धर्म आयो। नेंड सेगिंता मरटे 12.5 रुपया अनि कपड़ा सीवल मावा धर्म आंद। बती इंके दुसरा जातिता केरेसी कोन्नी जागनगा इक महाराष्ट्रके मोत्तम हुंडा तलकसे मंते। आ धर्म मावा आयो। अदेन लासीने दुसरा धर्मतके मावुर सोनवेंजरे ई जंगुबाई दीक्षा पेंडवल आता। अदेन साटी मरट कंपल्सरी इद जंगुबाई माकु डुपमेन अन सीवल, धन सीवल, समदी सीवल जंगुबाई आन तोले वेड़ेल गिर इत्तेर, बती नेंड बतल कीतट दुसरा फोटो तच्चिकुनु मा पेन मूलत गेसी पूजा कीसेर मंतट। अदेन लासी मरटो मा जंगुबाई इत्तेके बद्दा, पांडी कुपर लिंगु इत्तेके बोर आंदु, भीमल पेन इत्तेके बद्दा, गाबुराक इत्तेके बद्दा, अव्वे पेन कीवल मावा धर्म आंद। बती दुसरो सतयुगना फोटो, इव राम राम, नेंड बारी वीरु जय सेवा इंजर मंतेरु, इदुंडे पूनाई वाकपने माक करे मंता। बती राम राम इनवल गिरे सत्ययुगनाल करीतल मरट। तान मोदल बतल इत्ता, राम पुट्टतोर अस्के भी राम राम इनवल केरुस्तेर मा। बती तान मोदल बतल मत्ता, दंडोस मुजरा मत्ता। तान मोदल दंडोस मुजरा मत्ता। अनि इंके मरटो मावा धर्म मरुंगता, पूरा धर्मतुन नेंड बगसते गिरे मरट राम राम इंतट। ओर सत्ययुगनोर वरो राजल आंदो, राजनोर दशरथ राजनोर कांडी आंदो। अदेन लासी मरट नेंडु ऊरा धर्मतुर ऊरु नेंड कोन्नी लोकुर जय भीम इंतेर। अच्छा हाँ, ऊरा धर्मतुर ऊरु इंतेर। अदेन लासी मरट बतल कियाना, मरट गिरे उंदी भारत देशनोर समदिर कोइतुर मीरे मासी सेलेवती मरट 33 कोटि पेनकुना सेवा कीवल आंदर काबट्टी मरट जय सेवा इंजर इंदना इंजुकुन अदेनु तयार कीतेर। अदेन लासी ममटो आंटितलते नेंड वेरी बोरे दिस्ते गिर मावुरु जय सेवा इंजर आंदतम। बारितेके ईने कोन्नी पीढ़ीनगा मुन्ने मावुरु राम राम इंजुकुने इंके माकु ईतल परिस्थिति वाता। अदेन लासी मा धर्मत मरट कापाडना, मरट बोर आंदट, मरट बतल आंदट, मरट काली वावर काम तुंगल रांदट, मरट धर्म तलपल रायबट, धर्म सीवली रांदट, समदिरकटल डगुर जाति मावा, धर्म सीय जात्या, नेंड बारी ईतल परिस्थिति वाता, नेंड केटे मंगल परिस्थिति वाता, नेंड गड़ियाल मनवल परिस्थिति वाता, नेंड बतल कीते गिर माकु योसेर सिले, नेंड बोनाई मावा, पेटिना मरमिंगाई, कांडिना मरमिंगाई, कीवल मते गिरे, वहुर तिरलाव कियाना, सेलेते मरटो गड़ियाल तिर मंदना। ईतल परिस्थिति वाता। अदेन लासी, ई समदे मावा दूर आयना इत्तेके, मरटो दीक्षा वाड़सी, उंदी महीना वर्ती कीतेके, नेंड 20 साल, 21 साल कासेर मंते दीक्षा पेलते। बोरोइते दीक्षा वाड़तेर, उर समदिरकुने यस बरकत मंता, अनि समदिरकुने जय मंता। अदेन लासी, ममटो हर नाटे संजी, मा जातेरकुन वेहतेर मंता, उंदी महीना, ओन्ली पूस महीना, उंदी महीना मेन मरट वाड़तेके नेंड अदे तुड़कुरो रमजान इंतेर, समदिरे रमजान तगा रोजा मनांतेर, समदिर उंदी महीना 31 रोजकु ऊर वर्त कींतेर। अदेन लासी 11 महीना ऊरु खाली पिप्पट टुकड़े वोमते गिरे, ऊर सेर्पक एत्ते गिरे, ऊरकुन बरकत मंता। मायचोर बोमी सिले, मायचोर ईमानदारी सिलुर, मायचोर चोकोट सिलुर। नेंड मावा इच्चोर असलिकना जाति, नेंड पेंदुन बरबत्त जाति, ईतल परिस्थिति वाता काबट्टी, मरटु विचार कीवड़ समदिरे अवसरम मंता। बारितेके गोंडी धर्म, नेंड माकु, नेंड पेन डोल पासे तति, ईता मचले 16 डेमसा, 18 बाजा, पेन बोन सीता, नेंड सातोरा इत्तेके डोल तनाल ने इगटाले केंजंतर मरा। नेंड बोना सरो नातरा, इत्तेके इगटाले केंजंतर। इंके 12 वे सोत्तेरा, इत्तेके इगटाले केंजंतर। ईतल मावा डगुर धर्म आंदु, मति मरटु, बतल कीतट इत्तेके वानेके वानेके, दूसरा, ऊर बेके मावा पाटा वारंतेर बती मरट ऊरा डीजे ला कींता, इव कींता, अव कींता। अदेन साटी, अव कीवकने, मावा बतला देतल पुट्टो, नेंड छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र सोत्तेके, नेंड ऊरकुन सप्पई मा बाजा मरुंगतेर, कोया वड़कवाल मरुंगतेर, परेशान अंटी माकु गढ़चिरोली जिल्लातगा पोतेर, ऊरकुन कोया वायो, इंगे मीटिंग वेहाटी तेके माकुन मराठी वायो। चाला प्रॉब्लम आता। अच्चा आतल परिस्थिति मंता। अदेन लासी मरट कंपल्सरी मा भाषा वड़कना, मा धर्मतुनु परिरक्षण कियना। नेंड मा बतल धर्म, नेंड तुड़कल मंतोर, ओर मुर्दल तिंतेर, मुर्दल तित्तेके ओरु बस्टा आंतोर। मुर्दल तित्तेके बस्टा आंतोर। सेरपड़ पाती मरट बान बस्टा आंतट, मल्ला विटाटन आंतट आनो। तुड़कल मुर्दल तित्तेके ओर बस्टा आंतोर। ओर हलले तिंदलागा। इनो ऊरा शुक्रवार, शुक्रवार ऊरा मस्जिद नगा वेहंतेर। ऊरा मस्जिद नगा वेहची ऊरा धर्मतुन कापाड़सेर मंतेर। मावुर बग्गा सोत्ते पेरसा पेनदगा सोत्ते गिर मरट, पेरसा पेन तुंगतेके उंदी सुयो मिनट मीटिंग इरसिकुनो इद पेरसा पेन इनवल बदाम, इद बारी पूजा कियाना, इद बता पेन आद इनवल मावुर वेमकी। नेंड जंगुबाई तेहता, जंगुबाई तेहची एर मिस्ती तत्तटु पूजा कीता ड्रोन मातर बती जंगुबाई बदाम, बहान मंदना मरट, बहान मतेके माक चोकोट इनवल माकु वेहमकी मरट वड़कमकी। अदेन लासी नेंड मावा धर्म बोले माता। अदेन लासी चोर प्रॉब्लम नगा मावा जाति अंता। तेते मायनल सीता येवो, पेन सीता मारो। ते नेंड पेन सीसेर सिले मार। ते पेन सीयना इत्तेके, पेन सीयना इत्तेके, मरटो मावा धर्मदगा ताकना। धर्म इत्तेके बतलान चट्टमान। नेंड बान मरटो, नेंड बोने पातेके, उंदी चट्टमुन किंदा माक केस आंता। आन धर्मदगा ताकतेके, माकुन धर्म लागंता, येस बरकत मनो, परेशान मनंता। बसके सूड़तेके बाकी खड़े मायो, बच्चोर मरट साड़ा करीतेके दिमाग काम कियो। ईतल परिस्थिति आंता। अदे धर्मदगा ताकतेके, नेंड अदे तुड़कोर मंते, ऊरा धर्मदगा ऊर ताकंते। ऊर शुक्रवार, शुक्रवार मस्जिद नगा वेहंते, अरे हीन मंदना, आन मंदना, शराब नहीं बेचना, इंके मरट बगला बच्चोरे सूड़ते गिरे, तुड़कुरा वाइन शॉप मनंता, मनो। मावा धर्म आयो इंतेर, वाइन शॉप वाटवल मावा धर्म आयो, ब्याजने कोत्ता तिनवल मावा धर्म आयो, इंतेर ऊरा धर्मतुन परिरक्षिंचेर वातेर। मरटो, मा बद धर्म आंद इनवल करे मायो, नि बहान मनवल इनवल गी करे मायो, वातड़ रा वातड़, पिस्ताड़ रा पिस्ताड़ इतब मंदड़। अदेन लासी, नेंडु, वेले डौ डौकु हनुमंतराव महाराज, भगवंतराव पटेल, एड़की वाता नेंडु, चलते ओरकी वायवल मतो, ई दीक्षातुनु, कुमरा भगवंतराव पटेले, ओन सपनते वासी, मोदल बानु, जंगुबाईनी बांडी कुपर लिंगु यादी तल टेंडतेर, मल्ला चौथा मरट यादी करतार काबट्टी, नेंडु हनुमंतराव महाराज, नेंडु सुरोजी महाराज, नेंडु भगवंतराव पटेल, वीरे नेंड टेंडन लासी ऊरकुनु कंचकाटे वातकरे, हिन दीक्षा वाटना, हिन पियना, इंजिकुनु वाता इद नेकित ताकना, अस्के जाति सुधरे मांता बती, नेंड बच्चोरे सरकार सीतेके येवो, मायनल सीता येवो, पेन सीता मारो, काबट्टी मरटु गोंडी धर्मते सबने ताकसी, मरटु समदिरे चोकोट आयना इंजेर, नाक सीता अवकाशमुनु मास्तिकुनु समदिरकुन जय सेवा वेस्तेर, जय जंगो, जय लिंगो, जय पेरसा पेन।